तो मेरे कहने का मतलब है कि सबसे बड़ा भक्त कौन है? विश्वास। एक दृष्टांत है, आगे कोई बस्ती रे मांय एक पंडित जी महाराज कथा करने वास्ते आया। एक भोळोक आदमी बैठो पूछ्यो, महाराज, भगवान रा दर्शन किण तरीके हुवे? के तू भगवान री मूर्ति ला, अलमारी में रख दे और बिण सामने दोनूं हाथ जोड़न, हाथ धोन सच्चे दिल ऊं प्रार्थना करी, थने भगवान मिल जाई। बो भेली एक कुम्हारां उठूं मूर्ति उठान ले आयो, अलमारी में रख दी। अब अगरबत्ती खेवे बिण टेम में दिल में विश्वास कांई के कांई ठा भगवान है या नहीं। 12 बरस तक सेवा करी, भगवान रा दर्शन नहीं हुआ। आखिर में कोई दूजा पंडित जी आया, बाने पूछ्यो, पंडित जी, ये तो भगवान तो दर्शन दे नी, और हमें थारे कने कोई विद्या है कि तू देवी री सेवा कर, देवी दर्शन दे। बो भेली भगवान री मूर्ति ने तो ऊपरले खंड में रख दी और बिण जगह देवी री मूर्ति लगाई दी, ऑटोमेटिक धंधो हरू कर दियो। तो अगरबत्ती देवी रे लगावे जणा धुओं ऊपर जावे, ऊपर भगवान री मूर्ति पड़ी, भगवान री मूर्ति रे नाका मूं निकले धुओं, धुओं तो अपने आप ही निकले। पण बो मन में विचार करे, बेटो भगवान है तो खरो, विश्वास है कि अब नहीं तो आप खुश हुयो, नहीं इने खुश होण दे। बैठो बैठो धुआं काढ़ काढ़ इने नाराज करी। तो बो चौधरी बिण मूर्ति ने नीचे ला और रुई रा डूंजा दबाणा हरू कर दिया नाका में, ले हमें निकाल धुओं। बिण टेम में भगवान चार भुजा धार और दर्शन दे दिया। चौधरी बोलियो, रे एड़ी ठा होती तो लायो उण दिन ही डूंजा ही दबावतो जो हटके दर्शन हो जावता। के भाई डूंजा दबाणे ऊं नी, थारे दिल में विश्वास आज हुयो है। तो म्हारे कहणे रो मतलब है कि सब बड़ो भक्त कुण है? विश्वास। विश्वास नहीं है तो कुछ नहीं है। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बजरंग बली की जय हो। घरवाळी केवे, असल म्हारे बाप री हूं तो थारूं बोलूं कोनी। घटियोड़ो घरआळो के, मैं क्यूं घटियोड़ो बाप रो हूं, मैं असल बाप रो हूं, मती बोल। तो घर री औरत वे बिने रोटी रो भी कहणो पड़े और चीज रो भी कहणो पड़े। बो भेली घरे जावे रोटी जीमने, बिण टेम में आंगणे में ऊभो ही थाळी पटके, पण यूं नी के रोटी घाल, क्यूं रियोणो करियोड़ो। एक दिन पूरो तंग हुयोड़ो देख रे घरआळी ने बतलाणी तो पड़ी। आपरी औरत ने सामी बैठी देख और चिलम री दुख लगाई है। खीरो धोती रे माथे नाखन अपूठो मुंडो कर लियो। लुगाई देख्यो 35 रुपया रो नुकसान वे तो घरे ही जे, पण आपों तो बोलों कोनी, रियोणो करियोड़ो। थोड़ी देर हूं देख्यो रे बिस्तर ही हैंग कने पड़िया, और दुष्टी बिस्तरों रो ही पापो काढ़ दे, या तो टाबर ही कोई ओढ़ी। जणा केवण ने लागी के हूं तो बोलूं कोनी, पण एक आदमी रो धोतियो बळे। के हूं तो बोलूं कोनी, पण एक आदमी रो धोतियो बळे। बिने घरआळो के धोती रे लारे डीरो फेर, थारे म्हारे बोला चाली तो हुई, हमें थूं बतला ली तो मैं ही बतला लेऊं। तो बोला चाली नी वे तो कर लीजो भाई, और जे में कोई पेट्रोल नी बळे। देखो, हमें के बोलो जे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। कई का ने खुजली रो डर लागे, क्यूं हमें हियाळे रो टेम है नी, दोरी कली वे। अण रो नाम केवे, जो दुष्टी आदमी वे बिने आंख्यां रे आडो फिर जाया करे, बो कदी राम रो नाम ले ही नी सके। नीचो पड़ी तो ही करी है होड़ा, पण यूं नी करे, अरे राम पड़गो। पाछो बैठो इतना अट अट कर पर ऊभो हो जाए, पण राम मरिया याद नी आवे, क्योंकि बेने एड़ी कर्म कमाई करियोड़ी नहीं। आगे एक बूढ़ियो राम रो नाम लेतो कोनी। बेटा देख्यो रे की करी करन पिताजी ने भगवान रो नाम लिरा दो तो ठीक है। बारे एक बहन ही, बहन रे पति रो नाम हो रामनारायण जी। देख्यो भाई, आपां रे बहनोई रो नाम ले जीजोसा रो, जणा भगवान रो नाम आ जाई। बुलायो बहनोई ने, बुला और पिताजी रे पैरों की तरफ खड़ो कर दियो। बोले, पिताजी ने जाणो? के जाणूं कीकर कोनी, चारूं मेर जाणूं। के कुण है? बेटा देख्यो बूढ़ियो के रामनारायण जी। बूढ़ियो के जाणूं कीकर कोनी, ओ तो छोरी घोमड़ी रे घरआळो है। यूं ही नी कह्यो रामनारायण जी। जद केवे पापी पुन नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत। कबीर अड़वा खेत में वो चरे न चरने देत। अड़वे माफिक इंसान भी हुया करे, नहीं तो खुद सुणे और नहीं कोई दूजे ने हुणन दे। कोई सुणी भी नहीं, आंगली रो गुद्दो लगाया, सहकारी बाजार में शक्कर रा कांई भाव हा। हमें तो जागण में आयो, अलमारी में नारायण थोड़ा भाव ने, पण नहीं, बिनी आदत नहीं छूटे। महात्मा कबीर साहब केवे, अरे क्यों सूतो बारंबार, आप जागी नी मूर्ख गिमारा। आखिर एक दिन मरणो, ईश्वर ने लेखो भरणो। फिर केवे, अरे थने पान फूल फळ चाहिए तो बेलड़ियां सींचतो रहिए, यानी इण जीव आत्मा री गति चावे तो बेलड़ियां रो मतलब सत्संग में जावतो रेजे। बेलड़ियां बन फळ लागा, थारा जन्म मरण भव भागा। जिण दिन राम जी रे नाम रो रंग लाग गो तो फिर जन्म मरणे रो कोई डर नहीं है। फिर थने पार उतरनो चाहिए तो खेवटिये से मिलतो रहियो। हेवटियो कुण है? सतगुरु, जिने आपां सतगुरु कह्या करां। तो पार उतरणो चाहिए तो खेवटिये से मिलतो रहिए। खेवटियो पार उतारे इण भवसागर रे बारे। और संसार रूपी भवसागर लंबो चौड़ो है, पण आजकल चेला वे ईज कठे। एक महाराज आया गांव रे मांय, तो एक आदमी बैठो सभा रे मांय सुणतो हो। महाराज बोले कि भाई आदमी ने नुगरो नी रहणो। वो बोलियो, मन में विचार करियो, सुगरो तो होणो है। गयो महाराज कने, बोले, महाराज, सुगरो कराई रा कांई लेवो? के 5.5 रुपया। अच्छा, चेले रो काम कांई वे? के भाई गुरु महाराज रा पग दबा देणा, गांव में रोटियां मांग लाणी, गुरु महाराज रा कपड़ा धो देणा। तो बोले, गुरु रो कांई काम वे? के एक ही ठोड़ बैठो रहणो। जणा बोलियो, भले 25 रुपया ले लो, मने तो छोटो मोटो गुरियो हीज बणाओ, चेलो एलो बणाओ हीज मत। 25 रुपया ले लो, छोटो मोटो गुरियो हीज बणाओ। तो म्हारे कहण रो मतलब है कि आजकल तो गुरिया बणना चावे, चेलो है कि नी बणनो चावे। फेर केवे, थने दर्शन करणा चाहिए तो दर्पण ने मांजतो रहिए। दर्पण रो मतलब काच, यानी शीशा। दर्पण ने मांजतो रहिए। दर्पण अंतःकरण ने शुद्ध राखी, अगर भगवान रा दर्शन चावे तो शीशो हो ही जाए शरीर में अंतःकरण। दर्शन करणा चाहिए, दर्पण ने मांजतो रहिए। दर्पण में वेला झांई तो दर्शन होसी नहीं। अंतःकरण बेड़ो रो बेड़ो रेवे और आप जावे नरक रे मांय। क्यों? खुद रो अंतःकरण है, फिर भी वो चेत नी सके। जैसे एक गाणो है, आईना वही रहता है, चेहरे जो बदल जाते हैं। यानी आईने का मतलब शीशो तो वो ही रेवे, मतलब आदमी रो चेहरो बदलतो जावे। ज्यूं रे ज्यूं अंतःकरण तो बेड़ो रो बेड़ो रेवे और खुद जको पैंकड़ कठी नी बोले। फेर केवे, कही कबीर सा बाणी, कोई बिरला संतां जाणी। कह्यो नहीं पतीजे तो उण मूर्ख रो कांई कीजे। घोळण तो पाणी में रिया तिरो वे जो कुएं रे कने हाथ ही जातो रे, नहीं तो कई पाणी पी के को पीऊं नी, थारे बाप रो बंटे माडे पाई होटो लेन आवे हम। भगत आगे काफी हुए, मगर सबसे श्रोमणी भगत कबीर और मीरा। कबीर और मीरा ने ऊपर क्यों माने? कबीर साहब ने निर्गुण भक्ति की, वो एक भक्ति निराली है, और मीराबाई ने प्रेम भक्ति। प्रेम से बढ़कर दुनिया में और कोई चीज नहीं। प्रेम ही ईश्वर, ईश्वर ही प्रेम, लव is God. प्रेम से होता अति प्रेम, अति प्रेम से बिरह, और बिरह हो जावे बैराग। आजकल तीन प्रकार रो बैराग है, लाठियो, मसाणियो और भक्ति रो बैराग। तो तीनूं बैराग केड़ा? लाठियो बैराग किने केवे? जकने चूरमो जीमणी मन में रे। हनुमान जी रो जागण देवने जावे, चूरमो जीम जीमा पेट फुटबॉल लाल दाई कारण जयराम जी। सुबह आरती आल टेम उठे। वो है लाठियो बैराग। मसाणियो बैराग कियो, जैसे एक डोकरी संगत में गी परी। पूरी रात गावणियो रे हामी ऊंची हून देख बोकरी। सुबह रो टाइम हुयो, रोणी हरू होगी। गावणिया देखियो, बिरह और मांसा रे लागी है। पूछ्यो, मांसा रोया कीकर? के कांई बताऊं, काले थराल दाई मारे 350 भेड़ां ही, लडियां। बोने बुबारियो रोग हुयो, पूरी रात बो बो करियो, 4 बजे री टेम री मरी। जो थे ही पूरी रात रा डाडो, हमें घड़ी पलक रा हो, इन वास्ते रोऊं, थाने बुबारियो रोग हुयोड़ो है। भगत और भगवान की। तो मीरा एक भगवान री सच्ची भक्ति, भक्ति करना आली। आजकल कांई है, ऑटोमेटिक मीरा घणी है। माथे हूँ बाल कटा ले सब, माथो कर ले, हामिया रो पिंडारो है जो। चार भजन ही कन सभा में आन बैठ जावे, ए आया मीरा बाई। बा मीरा तो जहर रो प्यालो पियो, थूं ऊंदरों री दवाई पीन देख, दवाई पैंकड़ बोले कि नी बोले। जब केवे बा मीरा तू वीर की उनरी होड़ करे, अरे बा विष का प्याला पी गई, तू पिए तो परी मरे। तो मीरा भगवान रो नाम लेवण आली, आजकल तो मीर क्या है, सच्चो नाम तो ले नी सके। हाथ में ले ले माला, राम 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 राम, मन में खुदाला बोले, छोरा टोबड़ियो छूम जाला। आगे कोई बाणिया रे देव या करे ढूंढिया महाराज, बे मतलब मुंडे रे राली राख परी राम री माला फिरे। तो एक कोई भाई राम निकलतो कहे, ढूंढियो रे ढूंढियो, बात करो काली, पर्दो बांधिया राम मिले तो मैं बांध दूं राली। यो पर्दो में गुदड़ो तो गुदड़ो बांध दूं मुंडे रे आडो। पण नहीं, इतनी शक्ति नहीं। तो मीरा तो एक मीरा ही। बोलो भक्त और भगवान की।